सबके बता दी कल पावर स्टार पवन सिंह के जौन गाना रिलीज होखे वाला बा, जौना गाना की बोल बा व्हाइट व्हाइट लहंगा, जौन की शुभ लाभ फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से कल सुबह 6:30 AM पर रिलीज हुई। जी हमें साफ तौर पे बता दी ई गाना आखिरकार कितना लागत से बनल बा, कितना लाख के बजट में ई गाना बनल बा, ये हम वीडियो में आप सबके बतावे वाला बानी। फाइनली आप सबके बता दी बहुत कुछ पूछताछ कैले के बाद आप सबके ही हम अपडेट दे रहल बानी। तो चलिए आप सबके हम अपडेट देवे से पहले थोड़ा सा बता दी कि टीजर जो रिलीज हुई बा, टीजर से ही आप सब अनुमान लगा सकते हैं कि गाना के लेवल का बा। जी हाँ, ये तो गाना बहुत ही बड़ा लेवल के बटे और गाना वाकई में आप सबको पता नहीं कहते नहीं कि कल गाना आई तो आप सबके बुझाई कि वाकई में गाना के वीडियो पर कितना पैसा खर्च कर गई बटे, कल आप सबके समझ में आई। लेकिन टीजर से भी आप सब समझ सकते नहीं और गाना के लिरिक्स भी गजब के लाजवाब बा भैया, एकदम आप सबके बता दी गजब के लाजवाब गाना के लिरिक्स भी बाटे अजय बच्चन के द्वारा लिखल गई बटे और म्यूजिक छोटू रावत के बटे, जो कि आप सब टीजर में बोल भी सुन ले और म्यूजिक भी सुन ले, तो कोनो शक नहीं है बहुत ही बेहतर गाना आप सबके बीच कल आवे जा रहा बा। फाइनली जाना के इंतजार आप सबके काफी लंबा समय से बना रहा, लेकिन फाइनली कल आवे जा रहा है। लेकिन आप सब कल गाना देखे से पहले जान ली वो गाना के बजट का बा, गाना कितना में बनल बटे। जी हाँ भैया, बहुत ही हाई लेवल के भोजपुरी होली गाना कल वीडियो सब फाइनली आवे जा रहा बा। जी हाँ भैया, आप सबको बता दी लगभग मतलब 20 लाख, जी हाँ भैया लगभग 20 लाख रुपया के बजट में ये गाना बनल बा। जी हाँ भैया, एक गाना के बनावे में 20 लाख रुपया खर्च कइल गइल बटे, यानी 20 लाख रुपया खर्च कइले के बाद ये गाना बनल बटे जौन की इतना बेहतरीन। जी हाँ भैया, जेके डाउट हुई वो टीजर से समझ सकता और ना तो कल फुल गाना ही तो समझ में आ ही जाई। हम बहुत कुछ पता कइले के बाद जानले बुझले के बाद आप सबके बीच ही अपडेट दे रहल बानी कि गाना 20 लाख के लागत से बनल बटे जौन की फाइनली कल आवे जा रहल बा। जी हाँ भैया, अब आप सब का कहल जाते हैं और कल गाना ही तो कितना ज्यादा धूम मचाई और एक दिन में कितना मिलियन चली, आप सबके का गाना बटे कमेंट सेक्शन में पर राय दी। चलते चलते वीडियो को लाइक करिए और ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करिए।